छॾे करे जुमे जी नमाज़ ते अचो, जुमे जी नमाज़ खे अदा कयो। हू ॿई ईदूं तव्हांजे लाइ सुन्नत आहिनि। जुमे जी नमाज़ खे रब करीम अठें ॾिहाड़े तव्हां असां सभिनी ते फर्ज़ फरमायो आहे। हबीब फरमायो हुआ भी ईद आ, पर ही भी तव्हांजे लाइ ईद आ। जुमे वारे ॾींहुं अचो, कपड़ा तव्हांजा साफ़ हुजनि, जिस्म तव्हांजो साफ़ हुजे, ॾंदण तव्हांखे लॻल हुजे, ख़ुशबू तव्हांखे लॻल हुजे। नमाज़ जुमे जी ते घरों निकिरंदव, मुंहिंजे सोहणे नबी फरमायो त विख विख जे एवज़ रब तव्हांखे सवाब ॾींदो। ईद ते संभरण वारा ईद भी पढ़, पर 5 वक्त रब जेको फर्ज कयो आहे उहा भी नमाज अदा कर। माशाअल्लाह उमरा त साल साल में कयई सही, पर रबीउल अव्वल में वियो आहियां, हेल रमज़ान में तैयारी आहे, अॻे रमज़ान में वियो हुस। नमाज पढ़ंदो आहे जैसे नमाज कोन पढ़ंदा आहियूं, बाक़ी उमरो हर साल कंदो आहियां। याद रख उमरो नफिल आहे, नमाज 5 वक्त फर्ज आहे। अफसोस जहिड़ी ॻाल्हि आहे, हमरा उमरो करे आयो चसी अल्लाह से जी मेहरबानी आहे, उमरो पढ़ी आया हूं 2 दफ़ा, उन खां पोइ असां समझूं था त सुधरी विया आहियूं पाण। सुभान अल्लाह। मां चयो जेको मुछनि खे रंग करे थो इहो बंदि कयो कोन थी, बाक़ी तू छा सुधरो, तू तहज्जुद पढ़ंदो हूंदे। मुझे महबूब मदीने वारे साईं फरमायो इहो जेको कारो खज़ाब कंदा आहिनि माण्हू पंहिंजे मथे खे ऐं मुछनि खे, मुझे महबूब नबी फरमायो इनखे जन्नत जी ख़ुशबू भी कोन मिलंदी। याद रख जे सुधरियो आहे त सभ खां पहिरियों पंहिंजे चेहरे ते मदीने वारे साईं जी सुन्नत खे सजा। दाढ़ी रख, वो सुधरियो आहे त 5 वक्त नमाज जा अदा कर, 3 रोज़ा रमज़ान जा रख, जुमे जी नमाज अदा कर। मस्जिद शरीफ के ठहराई त अथी, पर उन मस्जिद शरीफ के आबाद भी कर, पंहिंजे बच्चन के कुरान जी भी तालीम दे। अर्ज पे कयम तो ईद जो मौक़ो आहे, इमाम हसन आली मकाम मुझे महबूब जी दरबार में बैठो आहे, इमाम हुसैन आली मकाम भी मुझे महबूब जी दरबार में बैठो आहे। भई अर्ज था कल ओ मुझा दिल पर नबी है, ईद तमाम करीब अची वई आहे। शहर में जाओ खत्री के घुरायो, असांजा कपड़ा रंगे दे, जो ईद वारे ॾींहुं असां ॿई भाइर नमाज ते रंगल सोहणा कपड़ा पाए वेंदासीं। पुराने वक्त में माण्हू कपड़ा रंगराईंदा हुया, अच्छो रंगा, वरी 8 ॾींहुं कपड़न जो बोस्की रंग, वरी 15 ॾींहुं नीरो रंग, ये मुख्तलिफ किस्म जा रंग रंगराईंदा हुया। मुझे महबूब जी ज़ात बाबरकात फरमायो ओ सोहणे अली जा साहबजादो, अवां जो रंग खट्री जे दुकान ता कोन ईंदो, अवां जो रंग जन्नत में ईंदो। जो सुभान अल्लाह। अल्लाह ताला फरमाइंदो वरफाना लक ज़िक्रक, ऐ मुझा महबूब नबी तुझे करे, तुझी निस्बत जे करे तुझो तो शान बुलंद थी वयो आ। जंहिं शहर में तू रहंदो आ उन शहर जो भी शान बुलंद आ, जिते तुझो ॻोठ आ उन ॻोठ जो भी शहर बुलंद शान बुलंद आ, जन जी तो सा मोहब्बत आ उन्हनि जो भी शान बुलंद आ। पर मुझा सुहिणा नबी जेके तुझा बचड़ा आहिनि तन जो भी क़यामत ताईं शान बुलंद आ। दुनिया जे अमीरन जा कपड़ा बाजार में जो ईंदा आहिनि उन्हनि जो रंग खत्री जे दुकान तां ईंदो आ, पर तो मोहम्मद जे बचड़न जो रंग जन्नत में ईंदो आहे। छा समझो सोने इमाम हसन हुसैन जो शान। सुभान अल्लाह। अज 1500 साल थियण वारा आहिनि। सुभान अल्लाह। एक नंढे बार के चओ न पर हुजे अहल दिल जो बार, हुजे अल्लाह जे कामिल वली जे मुरीद जो बार। उनके चओ त बाबा हिन सजी महफिल में ॿुधाए त रसूलुल्लाह जो बचड़ो कहिड़ो आहे। मुझो ईमान चवे थो वो अण समझ बार घुमी फिरी साईं सैयद शबीर अहमद शाह जी पुठी ते हथ रखंदो, चवंदो ही मुझे महबूब जो। तेरी नस्ले पाक में है बच्चा बच्चा नूर का, तू
है ऐने नूर तेरा सब घराना नूर का। मुझे हबीब जी ज़ात बाबरकात अर्ज़ कयो मुझा मौलाए करीम मुझी खातून जन्नत जा बचड़ा हसनुल मुजतबा हुसैन आली मकाम बिदन जे दिल जी ख्वाहिशा ईद करीब अची वैया कपड़ा रंगरायो मुझा प्यारा परवरदिगार जिब्रील अचे देर कान थिया जिब्रील जेके भी रंग हुया सभई रंग खणी करे मुझे महबूब जी दरबार में आयो आ असहाबन जी भी जमात मौजूद आ अच्छो रंग भी आयो आ गाढ़ो रंग भी आयो आ नीरो रंग भी आयो आ साओ रंग भी आयो आ हाइड्रो रंग भी आयो आ पोस्की रंग भी आयो आ सब रंग जमल रख जी वया मुझे हबीब फरमायो हसन जी मुझा नाना हुसैन जी मुझा महबूब रंग सभई आया हन पर अख्तियार तव्हां जे हथ में आ जेको चवंदो सो रंग तव्हां के मिलंदो। सुभान अल्लाह। बेटा ईसा फरमाइंदो हुया हे कांदा हबीब सा मुहिब मिठा मन ठार सिद्दीक सादिक सिद्क में संदो यार गार उमर अदालत अगरो उस्मान इज्जतदार कादिर पंहिंजी कुदरत जा कया अली सा इकरार वो मिस्कीनन महंदार हसन मीर हुसैन हुया। सोना मर्जी तव्हां जी हलंदी जेको रंग चओ तव्हां के मिले। इमाम हुसैन आली मकाम अर्ज कयो प्यारा हसन वडो तू अग में तू कबूल कर। इमाम हसन अल मुजतबा अर्ज कयो सोना साओ रंग मुखे मिले मिली वयो रंग कपड़ा सावा थी वया। इमाम हुसैन ने तवज्जा फरमायो प्यारा हुसैन रंग बुधा किबला गाढ़ो रंग मिले तमाम सोना जोड़ा रंग जी वया जन्नत जो रंग का सुभान अल्लाह। कपड़ा रंग जी वया पाइण वारो सोनो हसन पाइण वारो सोना हुसैन ॾींहुं ईद जो आ मुरीद ॾिसन पया दिल ठरे पई मुर्शिद जा शहजादा हजरत अली सही जा शहजादा खातून जन्नत जा बचड़ा महबूब जा डोटरा जने सोनो लिबास पाए करे हल्या हिन ईदगाह दे सभनी जी दिल ठरे पई हर को मुर्गे पयो पर मुझे हबीब करीम जी ज़ात बाबरकात जे अखिन मुबारकन मुजो ज़मज़म जेड़ो पानी मुबारक पियो हले असहाबन अर्ज कयो या रसूल अल्लाह तव्हां ते असां जो अब्बो भी कुर्बान ओ मुझा महबूब मुस्तफा करीम तव्हां ते असां जी अम्मा भी कुर्बान। इहो ही तरीक़ो असहाबन सगोरन जो हुयो जॾहिं बि मुझे महबूब के सदीदा हुया ये अर्ज कंदा हुया या रसूल अल्लाह अवां ते अब्बो भी कुर्बान अवां ते असां जी अम्मा भी कुर्बान। अज सारो मदीनो खुशी में आ तव्हां रोयो था पिया महबूब छा मसलो पान फरमायो इमाम हसनुल मुजतबा मुझे वडे दोहटरे साओ रंग कबूलियो आ साए रंग के पसंद कयो आ हिन जी शहादत ज़हर जे सबबा थींदी। इमाम हुसैन आली मकाम गाढ़े रंग के पसंद करवायो आ हिन जी शहादत तलवार जे जरिए थींदी। ऐ मदीने वारो मां तव्हां वांगुर हिन वक्त के ॾिसां पियो जीअं तव्हां ही वक्त ॾिसो था पर आखिरी दौर तव्हां कोन था ॾिसो मां मुहम्मद करीम उहो भी वक्त ॾिसां थो पर उन वक्त में मां रब करीम खां दुआ घुरी आ मुंहिंजा प्यारा परवरदिगार उहो वक्त जॾहिं अचे त मुंहिंजनि बचड़नि खे अहिड़ी त सब्र जी दामन ॾिजा जो क़यामत ताईं दुनिया में केर न चवे त हुसैन खां हसन खां फलाणो वधीक साबिर हुयो पंहिंजनि खे भी मञणो पवे परावन खे भी मञणो पवे जेकॾहिं दीन जे ख़ातिर सब्र करे ॾेखारियो त हसनैन करे ॾेखारियो। एड़ो सब्र जो आखिरी वक्त है अन्या भी खुद तोखे बुधाया मुझे महबूब मदीने वारे साईं जुम्मे जी नमाज जो खुतबो शुरू कयो आ चओ सुभान अल्लाह।
असां के कन दोस्तन चयो तो सही अहले सुन्नत व जमात वारा इमाम हसनुल मुजतबा जो शान इन करे कोन बयान कंदा जो उनके खबर ही काने का उनन जे बुजुर्गन लिखो ही कोने को असां तोखे बुधायूं था अच इमाम हसन जो शान भी असां वटा तो सोने हुसैन जो शान भी असां वटा पर ये न तोखे बुधायो तो क़यामत ताईं जेके मुस्तफा जा बचड़ा अचन था उनन जी इज्जत उनन जो मर्तबो उनन जी मोहब्बत उनन जो न्याज उनन जी खिदमत तोखे मिलंदी त अहले सुन्नत व जमात वट मिलंदी। शाह अहमद रजा खान बरेलवी चो सुभान अल्लाह। आला हजरत पान पालकी में सवारी कंदा हुया माफे में सवारी कंदा हुया कदे कदे उनके मुरीद कुल्हो ॾेई हलनि हिकड़े दफे कहीं प्रोग्राम ते वजन पिया मुरीद उनके कुल्हो पिया ॾे वचन पालकी खे जॾहिं बरेली शरीफ खां कुछ अॻिते सफ़र करे निकता मुरीदन के फरमायो कुल्हा हटायो पालकी मुंहिंजी लाहियो पालकी लही वई। आला हजरत अजीमुल बरकत शाह अहमद रजा खान ॿाहिरि निकिरी आया पाण फरमायो बाबा तू केरा अर्ज़ कई कि भला मां तव्हांजो फलाणो मुरीद आया तू केरा मां फलाणो आया तू केरा बाबा अर्ज़ कयाई कि भला मां त बरेली शरीफ जो सैयद सगोरो आया। आला हजरत पंहिंजी दिस्तार मुबारक लाहिया कदमन में रखन था ओ सैयद सगोरा मां वडी गलती कया जो सैयद जे कुल्हे ते मां सवार थी वेठो आया पर मांखे खबर कान हुई मां बेअदबी न भुल में करे वेठो आया हाणे मां पंहिंजी पग तुझे पेरन में रखा थो मूंखे माफ़ी दे। हुन अर्ज़ कयो कि भला मां तालिबुल इल्म आया त सैयद पर तुझे मदरसे मां फैज़ वठण वारो आया तू जो तालिब आया मां तव्हांखे माफ़ करे छॾियो क़यामत ताईं माफ़ अवां मुंहिंजे नाने रसूलुल्लाह जे दीन जा ख़िदमत गुज़ार आयो अवां मुंहिंजे बाबे अली जो शान बयान कंदा आयो। इमाम साहब फरमायो न माफ़ी इन शर्त ते क़बूल थींदी जेतिरा कदम तू खणी आयो आहे इन पालकी में सवार थी अहमद रज़ा कुल्हो ॾे जीअं क़यामत वारे ॾींहुं मुस्तफा करीम मूंखे डोरा पो न ॾिए मता महबूब डोरा पो ॾे त ओ अहमद रज़ा तू मुंहिंजे बचड़े जे कुल्हे ते सवार थियो ही मां क़यामत वारे ॾींहुं कंध पंहिंजो हेठि न कयां मुस्तफा जे साम्हूं मुंहिंजो कंध मथे हुजे। ओ मुंहिंजा दोस्त इहो अदब अल्हम्दुलिल्लाह अहले सुन्नत व जमात वटा है अहले सुन्नत व जमात के रब करीम इहो अदब जो तोहफ़ो ॾिनो आहे दुआ कर त हे फसादी दौर हले पियो इहो अदब जेको ख़ुदा असांखे ॾिनो आहे असांजे बच्चनि खे बि इहो अदब जो हिस्सो मिली पवे। कुछ साल अग में कुरान शरीफ वारो वाक़ियो थियो हो तव्हांखे यादि हूंदो इते राहड़की जी भर में रोड जी वरसा उन जो फ़ैसिलो हेकर रखियो वियो 8 ॾींहं उन जी फतवा थे पई डीसी ऑफिस में जंहिंमें ॾाइरकी जा सब आलिम सगोरा हुया बुजुर्ग हुया हजरत पीर मियां अब्दुल खालिक साईं भी उते हुया उन फतवा में पाण आया उन्हनि माण्हुनि जेके असांजे ज़िले जा हुकुमरान हुया न उन्हनि जी कोशिश हुई त असां इहो कमु मुस्लमाननि जी ॻिची में विझूं असां का टल हलायूं ऐं इहा ॻाल्हि कयूं त बाबा मुस्लमाननि इहो कमु कयो आहे क़ुरान पाक खे शहीद करण वारो उन्हनि ईअं चयो त बाबा हिते औरतां ईंदियूं हुयूं उहे मनता मञींदियूं हुयूं उन्हनि बत्ती ॿारी आहे उहा गलेफ खे लॻी आहे हज़रत मियां अब्दुल खालिक साईं फरमायो त बाबा ॻाल्हि ॿुधो असांजो जेको अक़ीदो आहे न अहले सुन्नत व जमात जो ऐं असांजी जमायत जो उहो इहो अक़ीदो आहे त हिकिड़े माण्हू जे घर में चोर अची विया वो ज़ात जो आम माण्हू हुयो जीअं असां महर आहियूं तव्हां सुमरा आहियो साईं वारा पहवर आहिनि अहिड़े क़िस्म जो माण्हू हुयो उन चोरनि पुछियो त बाबा कंहिंजो घर आहे त उहो भाॻियो जेको हुयो न उन भाव में चयो त बाबा घर त शाह साहब जो
सैयद जो घर मियां साईं फरमायो तो उहे जेके चोर हुया वज वठी चोरी करण आया हुया तन उहो छोड़ियल माल छॾे ॾिनो त बाबा जे सैयद जो घर आहे त असां भी सैयद जे दरवाज़े जा नौकर आहियूं सैयद जी चोरी असां कोन कंदासीं ब चोर हुया तन में हिकड़े चयो मूंखे पक्का त हिन ॻोठ में सैयद जो घर ही कोन्हे को फलाणे माण्हू जो घर आहे चई यार न हुन नालो सैयद जो खयो आहे बराबर चोर आहियूं पर मुस्तफा जे बचन जा त गुलाम आहियूं न पाण फरमाए चोर तो वया मोटी वो जो घर वारो हुयो वो बुजुर्गन वट आयो गालिबन भरचुंडी शरीफ जे बुजुर्गन वट या आलमन वट जे साईं मां सैयद जो नालो खयो आ हाने मां इन घर में कोन रहंदुस इहो घर अज खां पोइ सैयदन जे हवाले या जो सुभान अल्लाह एदो अदब रब करीम जी ज़ात बाबरकात अहले सुन्नत व जमात के नसीब कयो आ दोस्तों याद रखो मुझे महबूब जी ज़ात बाबरकात के अर्ज कयो वयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुसलमान केरा मुझे महबूब नबी जी ज़ात बाबरकात नमाज जो जिक्र करनो हुयो पर कोन कयो हज जो जिक्र बाद में कयो रोज़न जो जिक्र बाद में कयो मस्जिद जो जिक्र बाद में कयो नेकी जो जिक्र समूरी जो बाद में कयो पर अग में मुझे महबूब नबी फरमायो मन सालिमल मुस्लिमून मिल लिसानिही व यदिही ओ पुछण वारा जे करे पुछे तो त मुसलमान कंहिंखे चइबो आ त मां मुस्तफा करीम तोखे ॿुधायां थो मुसलमान उहो आ जंहिंजी ज़बान खां बि ॿिए खे तकलीफ़ न आई हुजे जंहिंजे हथ खां बि ॿिए मुसलमान खे तकलीफ़ न आई हुजे उन खां बाद में ॿिया अमल हुजनि उहो पूरे जो पूरो मुसलमान आ हाणे यादि रख असां पंहिंजे हथ सां पंहिंजे पाड़े वारनि खे ईज़ायूं पिया ज़बान सां पाड़े वारनि खे ईज़ायूं पिया दोस्तनि खे बि ईज़ायूं पिया पर माण्हुनि जे चवण ते अल्लाह वारनि जे ख़िलाफ़ आलमनि जे ख़िलाफ़ बुज़ुर्गनि जे ख़िलाफ़ असां पंहिंजा हथ हलायूं था पिया अॼु दिल में तौबा कर त मुंहिंजा रब करीम जेका ग़लती थी वई आहे मूंखे माफ़ कर बाक़ी जेका ज़िंदगी बची आहे क़यामत ताईं तुंहिंजे नबीअ जा बि ग़ुलाम आहियूं नबी जे बचड़न जा भी गुलाम आयो अर्ज पे कयम तो मुझा महबूब नबी बिबर ते वेठा न चो सुभान अल्लाह इमाम हसनुल मुजतबा अची वया सुभान अल्लाह महबूब मिंबर ता लथा इमाम हसन साईं की खणी आया इया रिवायत इमाम हुसैन जे लाए भी आए उहा अलैदा है ही अलैदा रिवायत झोली में विहारियो सबनी असहाबन जी महबूब दे नजर हबीब पंजे डोटरे के झोली में झले बैठा पान करीमन फरमायो ए असहाबियो जी मुझा महबूब हबीबन करीमन फरमायो मां मोहम्मद करीम दिसा थो साईं दिसो था असा जो अकीदो ईमान तवा दिसो था अवा का वधिक केर दिसंदो पर छा दिसो था असा के भी बुधायो मुझे महबूब नबी फरमायो मुसलमानन जो मजमाए तू एक बे सा विढ़ण जे लाए तैयार थी वेंदो तलवारूं बाहर निकरी जो जंग जे मैदान में बई मुसलमानन जा गिरवा एक बे जे सामो अची विदा ही मुझो बचड़ो हसन इंदो जंजी बरकत सा बई मुसलमानन जा धुड़ा जेके जंग जे लाए संभरी आया होगा तलवारूं खणी आया होगा हसन जी आमद सा बई पाण में खीर खंड बनजी वेंदा हे जो इंदो बिनन जो झेड़ो तरी वेंदो हिन मुझे पुत्र के हिन मुझे नवासे के हिन मुझे डोटरे के रब करीम जी जात बाबरकात उन अजीम सुलह जी सिपा सालारी नसीब फरमाइंदो दुनिया ॾिठो हजरत अली साईं जी शहादत खां बाद में जेको एक अजीम फितनो उठियो हुयो उन फितने के इमाम हसन एड़े नमूने सां टारियो जो क़यामत ताईं सजण ऐं दुश्मन बई तस्लीम कंदा आहिनि त उम्मत मुस्लिमा ते इमाम हसन जो वॾो एहसान आहे वो वक्त आयो मदीने शरीफ जो शहरा सुभान अल्लाह केॾो सोहणो नबी आ ओॾो रसूलुल्लाह जो सोहणो शहर आ
महबूब पान भी शान वारो तो नबी जो शहर भी शान वारो कुरान पाक जो तफसीर में इंदो आ चौथे सिपारे जी इब्तिदा में तो रोज़े रसूलुल्लाह जो को आहे इहो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो घर मुबारक कुछ दोस्त उमरो करे वापस अची एतराज कंदा आहिनि त साईं उते अहिड़ा वेठा आहिनि जेके रोज़े पाक में वञण कोन था ॾियनि ईअं तव्हां चवंदा आहियो त हिननि खे वरी साह पइजी वेंदो आहे त असांजा यार वेठा आहिनि पर याद रख रसूलुल्लाह जे रोज़े मुबारक में तू असां अंदर कीअं था वञी सघूं इहो महबूब जी हवेली मुबारक आहे बीबी आयशा सिद्दीका जो इहो घर मुबारक आहे उम्मती खे कहिड़ी ताक़त आहे त मुस्तफ़ा जी हवेली ॾे वाझाए याद रख ख़ुदा पंहिंजे महबूब जे घर जो अदब रखायो आहे वक़्त जो शहनशाह आहे त बि दरवाज़े ते बि हथ ॿधंदो आहे अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह महबूब जे रोज़े अनवर जे घर मुबारक के सामो हजरत तलहा मुझे महबूब जो अंसारी असहाबिया जो बाग हुयो अल्लाह ताला जल्ल शानो आयत नाज़िल फरमाई लन तनालुल बिर्र हत्ता तुनफिकू या आयत जने हजरत तलहा जे कनन ताई पहुती आ त एतरे ताई तवा चंगाई खे नथा पहुची सगो जेतरे ते प्यारे में प्यारियूं शयूं अल्लाह जे नाले ते न ॾींदव जॾहिं प्यारियूं शयूं अल्लाह जे नाले ते ॾींदव न पोइ चङाई जो आला रुतबो तव्हांखे तॾहिं मिलंदो हाफ़िज़ इमादुद्दीन इब्न कसीर तफ़सीर कसीर इब्न कसीर में लिखन था त बिर जी माना है चङाई जो आला रुतबो इहा आयत जॾहिं हज़रत अबू तलहा जे कननि ते पहुती आहे अर्ज़ करे थो मुंहिंजा महबूब मां वटि डाचूं बि आहिनि बकरियूं बि आहिनि ढगियूं बि आहिनि मुंहिंजे मदीने पाक में ज़मीन बि आहे घर भी आए पर सबनी मिल्कियत मजा मुखे इयो प्यारे में प्यारो बाग मुझा महबूब कबूल पवे मां इयो बाग अल्लाह जे नाले ते कुर्बान थो कया अवा जे हवाले थो कया मदीने वारे साईं वो बाग कबूल फरमायो आ याद रखो अब्दुल वाहिद जे गोठ वारो अंजमन गुलाम मुस्तफा जी जमात वारो याद रखो मुझे महबूब जी ज़ात बाबरकात जे असहाबी प्यारे में प्यारो बाग कुर्बान कयो पर मुझे महबूब जे यार हजरत अली त पंहिंजे बच्चन वारो बाग कुर्बान कयो फर्क आहे न हुन बाग ऐं हिन बाग में इमाम हसन अल मुजतबा जो दौर आहे इमाम आली मकाम के ज़हर ॾिनो वयो तारीख़ जे आलमन इन शय के क्लियर न कयो आहे त असां भी हिते वेही करे क्लियर नथा करे सघूं त कहे ॾिनो इमाम आली मकाम जे नंढे भाउ इमाम हुसैन आली मकाम के जॾहिं ॿुधायो वयो पण आया इमाम हुसैन आली मकाम जलाली बादशाह पान फरमायाऊं त ऐ हुसैन जी क़िबला जंहिं माण्हू ते असां जो शक कॾहिं कॾहिं सचो भी निकरंदो आहे कॾहिं सचो कोन भी निकरंदो आहे अगर उन माण्हू खे तव्हां असां जे तकाज़ा में क़त्ल कंदो जेकॾहिं उहो ॾोही नाहे त नाहक मदीने में क़त्ल थी वेंदो इन गाल के तवा छड़े दियो अल्लाह ताला मुखे जिंदगी बख्शी त मां पाण फैसलो कंदुसि जे कदे मां हलियो वञा त पोइ मुंहिंजो फैसलो मुंहिंजो रब करीम कंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह इमाम हुसैन आली मकाम के बियो अर्ज कयो त जे कदे इजाजत मिले त मुंहिंजे शहादत खां बाद में मुखे मुंहिंजे महबूब जी ज़ात बाबरकात जे कदमन मुबारक में दफन कजो जाए मुखे रोज़े शरीफ में मिले इमाम हसन अल मुजतबा या वसीयत करे इन दुनिया जे जहान मां पर्दो फरमायो शहादत जो जाम पी करे अल्लाह ताला जी दरबार में वनी करे हाजिर थिया वनी करे पोता इमाम हुसैन आली मकाम वेठो आ थोड़ी देर गुजरी आ इमाम हसन जो जेको जानी दुश्मन हुयो सजी जिंदगी तकलीफों ॾींदो आयो आ उन जे नाले खे लिकाइण में को भी फायदो कोने को जंहिंजो नालो मरवान बिन हकम थोड़ी देर गुजरी आ उहो जॾहिं आयो आ इमाम हसन जे जनाज़े ते हुन जी दीद पई आ
दाऊ कंदो आयो आ रोइंदो आयो आ माण्हू केर भी कोड पुछो इमाम हुसैन अली मकाम फरमाए था ओ मरवान सजी जिंदगी मुझे भाव के तकलीफ ॾिनई सजी जिंदगी मुझे भाव के सदमा ॾिनई सजी जिंदगी मुझे भाव के आज़ार ॾिनई सजी जिंदगी मुझे भाव जी मुखालफत कयई अज इमाम हसन अली मकाम शहादत जो जाम पीतो आ अज तू रोई पाण के बेगुनाह साबित करे थो मरवान चवे थो ओ प्यारा हुसैन गाल तुझी सच्ची आ मां सजी जिंदगी तकलीफूं ॾींदो रहियो आहियां पर दिल मुंहिंजी चवे थी दुनिया में हज़ारे साबिर ईंदा पर हसन जहिड़ो साबिर कोन ईंदो तकलीफूं ॾींदो रहियो आहियां पर ईद जे मौके ते बरात जे मौके ते ख़ुशीअ जे मौके ते इमाम हसन जॾहिं मां सां मिलंदो आहे ईअं मिलंदो हुयो जीअं पंहिंजे दोस्त सां मिलबो आहे हुन कॾहिं महसूस न करायो त कबो हसन जो दुश्मन आया ऐं अब्दुल हलीम जे ॻोठ वारो जेको दुश्मननि सां अहिड़ो बर्ताव करे थो उहो सजणनि सां मोहबत कंदो या कोन कंदो जे उन्हनि जी मोहब्बत तव्हांखे घुर्जे थी असांखे त मोहब्बत करणी आहे क़ुरान जो हुकुम आहे अल्लाह ताला फरमाईंदो आहे कुल्ला असअलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल कुर्बा ऐ सुहिणा नबी उम्मत में ऐलान कर जेको चवे थो महबूब जी असां सां भलाई आहे ओ हसन हुसैन सां मोहब्बत रखे असांखे त मोहब्बत रखणी आहे जे चाहियो था उन्हनि जी भी असां सां मोहब्बत हुजे त उन्हनि जे रस्ते ते हलो उन्हनि जे नक्शे कदम ते हलो उन्हनि जी ॿुधायल माट ते हलो जॾहिं हसन हुसैन जी असां सां मोहब्बत थी वेंदी असांजा हिते भी बेड़ा पार थी वेंदा आखिरत में भी बेड़ा पार थी वेंदा खुदा जी ज़ात बाबरकात फरमाए छड़ियो आहे व रफ़ाना लक ज़िक्रक ऐ मुंहिंजा महबूब तुंहिंजे करे असां हर ज़िक्र खे बुलंद करे छड़ियो आहे बुज़ुर्ग साईं गुलाम हुसैन शाह कंबर वारा साईं भी फरमाईंदा आहिनि त उहो वक़्तु मुंहिंजे सोहणे नबी ते आयो चओ सुभान अल्लाह जह टाइम मुझा महबूब रफ रफ ते सवार थी अर्श मुअल्ला ते पहुता वरफाना लका ज़िक्रक जो आला मकाम आयो अल्लाह से फरमायो सोहणा अज सब कुछ हेठ तू मोहम्मद मथे मुझा महबूब अज सब कुछ हेठ बैतुल मामूर भी हेठा बैतुल मुक़द्दस भी हेठा बैतुल्लाह शरीफ भी हेठा 1,23,999 नबियन सगोरन जी मंजिल भी हेठा रहाइश भी हेठा ओ जिब्रील जाते रुकजी वेंदो आ सा जाए भी हेठा बुराक बीती वयो सा मंजिल भी हेठा मुस्तफा करीम अज सबनी का मथे आए तो मोहम्मद करीम जो कदम एझा अर्श सजावण है ओ जीवे दिल पर राजी हो जावे एझा अर्श सजावण है ओ जीवे दिल पर राजी हो जावे मेरा माही सोहना राजी हो जावे इन सराकी बोली के समझो था ना माशाअल्लाह हिते सराकी गालण वाला घणा आहिनि जो वडो भा वेठो हिते आ पाण वट सुभान अल्लाह ओ अर्श इनी ते यार में देखो जुती नाल घुमावण है नाल घुमावण है ओ जीवे सोहना राजी हो जावे ओ जीवे दिल पर राजी हो जावे इमाम हसन अल मुजतबा जी याद में प्रोग्राम शरीफ है बस सिलसिला यारी शरीफ हजरत महबूब सुभानी दस्तगीर सुभान
बगदाद शरीफ में डुकर पइजी वियो मींह न वसंदो हुयो त पोइ चवंदा बाबा डुकर पइजी वियो माण्हुनि चयो त कंहिं वटि हलूं अदा जे माण्हू बीमार थी वञे त डॉक्टर वटि वञे जॾहिं डॉक्टरनि जूं दवायूं जवाब ॾी वेंदियूं आहिनि न पोइ माण्हू चवंदा आहिनि हाणे ख़तम कढायो हाणे लख पढ़ायो बाबा हाणे साईं वटि हलो साईं खां दम करायो ॻाल्हि ॿुधो जॾहिं बि तकलीफ़ थिए न त पहिरियों अल्लाह वारनि जे दरवाज़े ते ईंदो बस उन जो दीदार थींदो वेंदो तुंहिंजा बेड़ा तरंदा वेंदा पोइ जैसे साईं दे अगे वियाहासे हिकिड़ो माण्हू चाक हूंदो उनखे पथरी हुई साईं दे वियाहासे साईं दम कयो फ़ाइदो कोन पियो ॿिए ॾींहं जो वियासे रहीम यार मां दवा वरितीसे त पथरी निकिरी वई ॻाल्हि ॿुधो हक़ीक़त में उहा बि साईं जी दुआ जो असर अर्ज़ कंदा आहियूं न एहदिन सिरातल मुस्तकीम या अल्लाह असांखे सिरात मुस्तकीम ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमा अल्लाह वारनि वटि वेंदा आहियूं त रब करीम उहा वाट असांखे ॾसींदो आहे जंहिं वाट में असांखे फ़ाइदो थींदो बगदाद वारनि चयो त हलूं पीरान पीर पाण खणी रोज़े पाक में आरामी आहे पर हुनजो ॻोठ त वेठो आहे न असांजे ॻोठ खे पहिरियों जेको वेझो घर आहे न पाण में सलाह कयूं त इन ॻोठ में हज़रत पीर महबूब सुभाणे जो जेको बाबो साईं हुयो उनजी सगी भेण वेठी आहे हलो उन बीबी सगोरी जे दरवाजे ते हलो गरजी करे बीबी सगोरी जे दरवाजे ते आया ओ अम्मा अबू साले मूसा जंगी दोस्त जी तू भेणा दस्तगीर जी बुआ थींदिया असां तुझे दरवाजे ते आया आहियूं माल मरे थो ज़मीना सुकी वयूं आहिनि वाटरनि में पाणी कोन्हे तारायूं सफ़ा सुकी वयूं आहिनि महिरबानी फरमा दुआ घुर बीबी साहबा बुहारी खईया बुहारी खणी करे घर जे अंगण खे बुहारी देई वांदी थिया दुआ घुरे थी मुंहिंजा मौला अंगण मां साफ़ कयो आहे हाणे छणकार तूं कर जमायत दस्तगीर जी आई आहे खाली न वञे दस्तगीर जी बुआ दुआ घुरी पूरी कई आहे बगदाद में अहिड़ी त महिरबानी थी वई आहे 11 सदियूं गुज़री वयूं आहिनि दुनिया में डुकर अचे त अचे बगदाद में अॼु ताईं डुकर कोन आयो आहे उन दुआ जी बरकत आहे बगदाद में तो डुकर कोन ईंदो आहे पर बगदाद वारे जी जमायत में भी डुकर कोन ईंदो बगदाद वारे के जेके मञण वारा आहिनि तन में भी डुकर कोन ईंदो आहे अल्हम्दुलिल्लाह रब करीम जी ज़ात बाबरकात तव्हां असांखे सालिहीन जी मोहब्बत नसीब फरमाई आहे दोस्तो 5 वक्त नमाज जा कायम कयो ज़िक्र जेको मुर्शिदन करीमन ॾिनो आहे उन जी पाबंदी कयो जुमे जी नमाज शौक़ सां पढ़ो अल्लाह वारनि जी मोहब्बत में वञो उन्हनि जी सोहबत में वञो अल्लाह वारनि खां दुआयूं घुरायो अॼु दुआ कयो रब करीम इन ॻोठ वारनि खे शादाबाद करे अंजमन गुलामान मुस्तफा असां भी इन जमायत जो हिस्सो आहियूं अल्लाह से असां सभिनी जी खिदमत असां सभिनी जी गुलामी पंहिंजे दरबार में क़बूल फरमाए ऐं असांजे हिन इलाइक़े जो ॻोठ जो हिकिड़ो साले मर्द हाजी साहब जंहिंजे मदरसे में हाफ़िज़ जावेद अहमद पढ़ाए हाफ़िज़ साहब जॾहिं आयो हुयो असां पहिरियों दफ़ो आयासीं त मस्जिद शरीफ के मीनार कोन हुया रमज़ान शरीफ जे 29 तारीख़ ते पाण प्रोग्राम कयो हुयो जंहिंमें 5 या 7 छोकरनि नाज़रा कुरान शरीफ जी दिस्तारबंदी कई ॿिए दफ़े आयासीं अल्हम्दुलिल्लाह मदरसे जो बुनियाद पइजी वियो 3 दफ़े आयासीं मदरसो ठही वियो अल्हम्दुलिल्लाह ख़ूबसूरत मस्जिद शरीफ जो कम थियो आहे मदरसो ठहियो आहे रुगो भितियूं कोन ठहियूं आहिनि पर चैन घट 100 आवे साबदा 96 शागिर्द जंहिंमें न्याणियूं भी हूंदियूं पुट भी हूंदा कुरान पाक जी तालीम हासिल कनि था उन कम जी खिदमत करण वारो हाजी साहब अब्दुल वाहिद दोस्तों सब दुआ कयो त अल्लाह से उनके तंदुरुस्ती अता फरमाए उन जी बीमारी मुश्किल तकलीफ खुदा दूर करे जेके भी बीमार आहिनि सभिनी के अल्लाह ताला तंदुरुस्ती अता फरमाए जेके बे औलाद आहिनि सभिनी के खुदा नेक साले नरीना
हीरा औलाद अता फरमाए। अल्लाह से सोने नबी जे सदके तवाजी असाजी सजी जमात जी हाजिरी दरगाह इलाही में कबूल मकबूल मंजूर फरमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।